सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। ऑकलैंड में प्रधानमंत्री नरेंद्र मोदी के कैल गेल भव्य स्वागत। उ 3 देश के यात्रा पर अंतिम में ऑकलैंड पहुंचलन हे। बांकीपुर उपचुनाव लेल भाजपा अपन उम्मीदवार बदल देलक। अब अभिषेक के जगह नीरज लड़तन उहाँ से चुनाव। 14 जुलाई के स्पेस मिशन पर जयतन भारतीय मूल के अमेरिकी अनिल मेनन। 10 जुलाई के जेडी वुमेन्स कॉलेज पटना में मग्घी महोत्सव सह डॉक्टर राम प्रसाद सिंह अंतर्राष्ट्रीय पुरस्कार के आयोजन कैल गेल, जेकरा में विपिन बिहारी और बैजू सिंह के कैल गेल सम्मानित। बिहार में जुलाई महीना के 10 तारीख के मनावल जाए पेंशन दिवस। कल मुख्यमंत्री सम्राट चौधरी 97.98 लाख पेंशनधारी के खाता में डालन 1423.94 करोड़ रुपया। पत्नी के हत्या के आरोपी जाली वीडियो मनोज कुमार के आखिरकार सस्पेंड कर देवल गेल। स्पेन के जंगल में लगल भीषण आग, 12 आदमी के है मारे जाए के सूचना। होर्मुज से पार हुई थे अभी तेल टैंकर। उन्हें अमेरिका कहलक कि सीज फायर तो खत्म हो गए, बाकी ईरान और अमेरिका फिर से बातचीत करे ला तैयार। उन्हें नेतन्याहू कहलन ईरान से लड़ाई अभी खत्म न होल है। ट्रंप के मारे के साजिश रच रहल है ईरान, ऐसा कह रहल है अमेरिकी मीडिया। शेख हसीना बांग्लादेश जाए लेल तैयार। आज गया जी में ऐतन उपराष्ट्रपति। 2 दिन बिपाट गया में सभ्य विधायक के सिखावत जाए सदन में नियम और शिष्टाचार। बांके बाजार के डुमरी नाला जंगल से 5 किलो के टिफिन आईईडी बम बरामद कैल गेल। मामूली विवाद में गुरुआ के गुनेरी में तेतर मांझी अपन घरे वाली सोनिया देवी के पीट पीट के जान ले लेलक। 870 किलो गांजा के साथे पंजाब के 2 तस्कर के गया पुलिस के अलग गिरफ्तार। आओ अब कुछ खेल के समाचार। फ्रांस मोरक्को के 2-0 से हरा के तीसर बेर सेमीफाइनल में जगह बना लेलक। फ्रांस के तरफ से एम्बापे 11 मैच में रिकॉर्ड 12 गोल कैलन है और गोल्डन बुट में सबला आगाड़ी चल रहलन है। आज इंग्लैंड और हॉलैंड के बीच हुए मुकाबला। इंग्लैंड के साथे भारत आज खेलत अंतिम T20 match. ऐसे ही T20 match में भारत 3-0 से है पाछे। जहां तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना दिलका है कि बिहार के कुछ जिला में आज हो सका है पानी। चल चलित एक बेर फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।